एक रिपोर्ट की, रिपोर्ट अपने कोल है, रिपोर्ट कढ़ाई भी सी, रिपोर्टर्स कलैक्टिव की रिपोर्ट आ, इनू आप साइड पर रख दें। हाँ जी जसकीर जी बिल्कुल, दो गल्लां करिए बह जा, साडी सुन ते अपनी कह जा। खैर बिल्कुल जी, गल इउं आ कि नरेंद्र मोदी का छल, नरेंद्र मोदी का कपट उभार आया, क्योंकि हुण नैशनल मीडिया इस वेले एक विकिया होया मीडिया बन चुका है। उहदे जिहड़े एंकर ने ਉਹ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੀ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾਲ ਕਹਿ ਲਓ ਕਿ ਮੰਡਲੀ ਦੇ ਸਿਪਾਹੀ ਬਣ ਚੁੱਕੇ ਆ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਹਥਿਆਰ ਸਰੈਂਡਰ ਹੋ ਗਏ ਨੇ। ਖੈਰ ਰਿਪੋਰਟਰਸ ਕਲੈਕਟਿਵ ਇੱਕ ਪੱਤਰਕਾਰਾਂ ਦੀ ਸੰਸਥਾ ਹੈ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕੋਈ ਵਾਰ ਅਸੁਦੀਰ ਚੌਧਰੀ ਜਾਂ ਕਈ ਹੋਰ ਨੇ ਜਿਹੜੇ, ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਕੁਛ ਰਿਪੋਰਟਾਂ ਆ ਜਾਣ ਅਤੇ ਜੇ ਉਹ ਨਾ ਕਰਨੀਆਂ ਚਾਹੁਣ ਤਾਂ ਉਹ ਗਾਂ ਫਾਰਵਰਡ ਵੀ ਕਰ ਸਕਦੇ ਆ। ਮਤਲਬ ਕਿ ਪੱਤਰਕਾਰਾਂ ਦੀ ਇੱਕ ऐसी संस्था है जिदे विच बहुत वधिया काम किया जाता है। रिपोर्टर्स कलैक्टिव ने एक खुलासा किया अल जजीरा च, ये रिपोर्ट जिहड़ी आ छपी है विस्तार सहित, उत्थों ही मैं वेख्या सीगा अल जजीरा दे उत्ते ओह जिहड़ी रिपोर्ट पई सीगी। फिर मैनू लग्या कि सानू पंजाबी ऑडियंस तक भी ये गल पहुँचाउणी चाहीदी आ कि किस तरह ਜਿਹੜੇ ਹਾਥੀ ਦੇ ਦੰਦ ਹੁੰਦੇ ਆ ਖਾਣ ਵਾਸਤੇ ਹੋਰ ਤੇ ਦਿਖਾਉਣ ਵਾਸਤੇ ਹੋਰ। ਖੈਰ ਮੈਂ ਗੱਲ ਨੂੰ ਲਮਕਾਵਾਂ ਨਾ, ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਇਸ ਰਿਪੋਰਟ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਜਿਹੜੀ ਰਿਪੋਰਟ ਆਪਣੇ ਕੋਲ ਹੱਥ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਉਸਨੂੰ ਮੈਂ ਉੱਦਾਂ ਹੀ ਸਾਰੀ ਪੜ੍ਹੀ ਹੋਈ ਹੈ ਤਾਂ ਇਸ ਕਰਕੇ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਥੱਲੇ ਰੱਖ ਰਿਹਾ। ਰਿਪੋਰਟ ਦੇ ਵਿੱਚ ਜ਼ਿਕਰ ਹੈ ਕਿ 2014 ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਸਰਕਾਰ ਆਈ ਤੇ ਉਸ ਵੇਲੇ ਫਾਈਨੈਂਸ ਕਮਿਸ਼ਨ ਬੈਠਾ ਸੀਗਾ, ਉਸ ਫਾਈਨੈਂਸ ਕਮਿਸ਼ਨ ਨੂੰ, ਕਿਉਂਕਿ ਫਾਈਨੈਂਸ ਕਮਿਸ਼ਨ ਬਾਰੇ ਵੀ ਜ਼ਰੂਰ ਜਾਣ ਲਵੋ ਕਿ ਫਾਈਨੈਂਸ ਕਮਿਸ਼ਨ ਇੱਕ ਖੁਦਮੁਖਤਿਆਰ ਸੰਸਥਾ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਆਜ਼ਾਦ ਕੰਮ ਕਰਦੀ ਹੈ, ਉਹਦੀ ਰਿਪੋਰਟ ਮੰਨਣ ਵਾਸਤੇ ਸਰਕਾਰ ਪਾਬੰਦ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਚਾਹੇ ਤਾਂ ਉਹ ਕੂੜੇਦਾਨ 'ਚ ਸੁੱਟ ਸਕਦੀ ਹੈ, ਡਸਟਬੀਨ 'ਚ ਸੁੱਟ ਸਕਦੀ ਹੈ। ਪਰੰਤੂ ਕੋਈ ਵੀ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ, ਕੋਈ ਵੀ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਫਾਈਨੈਂਸ ਕਮਿਸ਼ਨ ਨੂੰ ਮਜਬੂਰ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ, ਨੰਬਰ ਇੱਕ। ਨੰਬਰ ਦੋ, ਫਾਈਨੈਂਸ ਕਮਿਸ਼ਨ ਦੀ ਜਦੋਂ ਇਹ ਰਿਪੋਰਟ ਆਈ 2014 ਦੇ ਵਿੱਚ, ਤਿਆਰ ਹੋ ਰਹੀ ਸੀ ਇਨਫੈਕਟ, ਤਾਂ ਉਸ ਵੇਲੇ ਰੈਡੀ ਸਾਹਿਬ ਹੁੰਦੇ ਸਨ ਫਾਈਨੈਂਸ ਕਮਿਸ਼ਨ ਦੇ ਮੁਖੀ। ਰੈਡੀ ਸਾਹਿਬ ਬੜੇ ਇਮਾਨਦਾਰ ਬੰਦੇ, ਬਹੁਤ ਹੀ ਇਮਾਨਦਾਰ ਬੰਦੇ ਸਨ। ਤਾਂ ਉਸ ਵੇਲੇ ਕੀ ਫੈਸਲਾ ਹੋਇਆ, ਫਾਈਨੈਂਸ ਕਮਿਸ਼ਨ ਦੀ ਜਿਹੜੀ ਤਿਆਰੀ ਸੀ ਉਹ ਇਹ ਸੀ ਕਿ ਜੋ ਰਾਜਾਂ ਨੂੰ ਪੈਸਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸੈਂਟਰ, ਉਹ 32 ਤੋਂ ਵਧਾ ਕੇ 42 ਫੀਸਦ ਕਰ ਦੇਵੇ। ਅੱਛਾ, ਜਦੋਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਾ, ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਸਰਕਾਰ ਨੇ ਉਹ ਕੀਤਾ ਕਿ ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਪਾਉਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਕਿ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ 42 ਫੀਸਦ ਨਾ ਕਰੋ, ਮਤਲਬ ਕਿ ਜੋ ਹਿੱਸਾ ਹੈ ਕੇਂਦਰ ਦਾ ਹਿੱਸਾ ਹੈ ਜਿਹੜਾ, ਉਹ ਤੁਸੀਂ 33 ਕੁ ਫੀਸਦ ਕਰ ਲਓ, 42 ਫੀਸਦ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਇੱਦਾਂ ਨਹੀਂ ਚੱਲੇਗਾ ਬੋਸ, ਇਹ ਨਹੀਂ ਹੋਣਾ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਜਿਹੜਾ ਸਾਰਾ ਖੁਲਾਸਾ ਹੋਇਆ, ਇਹ ਵੀ ਜਿਹੜੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਆਫਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਰਹਿ ਚੁੱਕੇ ਆ, ਨੀਤੀ ਕਮਿਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਰਹਿ ਚੁੱਕੇ ਆ, ਜਿਹਨੂੰ ਆਪਾਂ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਨੀਤੀ ਆਯੋਗ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ, ਸੁਬਰਾਮਨੀਅਮ ਸਾਹਿਬ, ਇਹ ਸਾਰਾ ਖੁਲਾਸਾ ਵੀ ਉੱਥੋਂ ਹੀ ਨਿਕਲਿਆ। ਬਹਿਰਹਾਲ ਜਦੋਂ ਸੁਬਰਾਮਨੀਅਮ ਹੋਰਾਂ ਨੇ ਜਾ ਕੇ ਗੱਲ ਕੀਤੀ ਰੈਡੀ ਸਾਹਿਬ ਹੋਰਾਂ ਦੇ ਨਾਲ, ਤਾਂ ਉਹ ਅੱਗੋਂ ਪੈ ਗਏ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਜਾ ਕੇ ਆਪਣੇ ਬੌਸ ਨੂੰ ਕਹਿ ਦਿਓ ਕਿ ਮੈਂ ਸਹੁੰ ਸੰਵਿਧਾਨ ਦੀ ਚੁੱਕੀ ਹੈ, ਇਹਨਾਂ ਦੀ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਇਹ ਗੱਲ ਨਹੀਂ ਮੰਨਾਂਗਾ। ਫਿਰ ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਨਕਾਰ ਕਰ ਦਿੱਤਾ ਤਾਂ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੀ ਬੇਸ਼ਰਮੀ ਦੀ ਹੱਦ ਵੇਖੋ। ਜਦੋਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੁਛ ਦਿਨਾਂ ਬਾਅਦ ਬਜਟ ਪੇਸ਼ ਕੀਤਾ ਤਾਂ ਆਪਣੀ ਬਜਟ ਸਪੀਚ ਦੇ ਵਿੱਚ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ, ਮਦਰ ਆਫ ਡੈਮੋਕ੍ਰੇਸੀ ਦਾ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ, ਇਹ ਗੱਲ ਆ ਕੇ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਭਾਈ
जी देखो सेंटर का हिस्सा वधाउण नूं लैके कुछ मतभेद जरूर सन, पर मैं मतलब कि जोर दे के ये राजा नूं जांदा पैसा 42% गिरवाया, मतलब एक देश के प्रधानमंत्री की मकारी देखो, छल देखो, दा झूठ देखो कि उस वेले वह देश नूं दस रहा है कि मैं जोर दे के फाइनेंस कमीशन वधा नहीं सी रहा, मैं जोर दे के 42% करवाई है, जबकि पखंडी इसनूं 33 तक रखना चाहता सीगा। ये बहुत ही मैं समझदा हाँ कि किसी भारत वर्गे मुल्क दे प्रधानमंत्री वास्ते ये निहायत ही घटिया गल सी। और इस तो भी घटिया गल, इस तो भी मैं जे कहां कि बड़ी हेठले पद्धर की गल, वो ये सी कि 2014 च प्रधानमंत्री बन तो पहला, 2014 च प्रधानमंत्री बन तो पहला मोदी साहब कोऑपरेटिव फेडरलिज्म का दम भरते सन, पर इत्थे जिवें ही वह प्रधानमंत्री बनते आ अपना पैसा कुट्टण वास्ते, अपना पैसा अपने कोल रखण वास्ते राजां नूं रगड़ा फेरन ते अमादा हो जाते हैं, उतारू हो जाते हैं। इस तों भी अगली गल जे आपां करिए कि GST का डाटा भी अल जजीरा ने छापिया है, GST का जिहड़ा डाटा छापिया उहदे विच महाराष्ट्र नूं छड के महाराष्ट्र सरप्लस रहा, बाकी सारिया स्टेटा नूं घाटा पिया। आपां आईवर्ल्ड चैनल ते ही एक रिपोर्ट कीती सी, तुहानूं याद होना कि किस तरह GST ते जो इन्होंने मुआवजा देना सीगा उहदे ते जो सैस लाया गया लग्जरी चीज़ां ते राजा नूं जांदा GST इन्हां ने 2022 च बंद कर दिता, पर यह 2026 तक कंपनियां तो सैस लैणगे, सारा कर करा के 2,01,000 करोड़ रुपया नरेंद्र मोदी सरकार अपनी जेब च पहुंचा रही है, 2,01,000 करोड़ रुपया। सो गल यह है कि ये अपने आप दे विच हैरानगी दी गल है, हैरानगी दी गल है कि एक पासे जिहड़े लोग ये गल कहिंदे सीगे कि जी असी कोऑपरेटिव फेडरलिज्म नूं वधावा देवांगे, ये करांगे, वो करांगे, तां तुसी देखो हाल इन्हां दा देखो कि GST स्टेटां नूं घाटा पिया, उहदी पूर्ति वास्ते जो 14% इन्हां ने कहा सीगा वो 5 साल वास्ते वो बंद करन तो बाद भी हुण तक जे वेखीए ते 2,00,000 करोड़ का टीचा होर मिथ्या गया कि भाई बस हो गई है। सो खैर ये अपने आप दे विच मैं कहूँगा कि शर्मसार करन वाली गल आ, बड़ी ज़्यादा कह लो कि शर्म वाली नमोशी वाली गल आ कि किसी मुल्क का प्रधानमंत्री इन्ना वड्डा झूठ सदन च खड़ के बोलता है, जबकि सारा कुछ रिवील होया पिया। ये रिपोर्ट जो पढ़नी चाहो तुसी तां रिपोर्टर्स कलैक्टिव उन्हां दी वैबसाइट तो भी पढ़ सकते हो, अल जजीरा ते जाके भी पढ़ सकते हो। इस तो इलावा हुण कुछ यूट्यूबरस जिहड़े आ उह भी पा चुके होणगे, तुसी उत्थे जाके भी सुन सकते हो। सो कहण दा मतलब यह है कि पंजाबी ऑडियंस लई असी दसना मुनासिब समझिया, जरूरी भी समझिया कि यह गल जिहड़ी है नरेंद्र मोदी होरां ने कीती है, परदे दे पिछों भी ते फिर परदे दे सामने भी।